भरत प्रिय रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। दाई दुर्गा दाई वो, दाई माँ खल्लारी वो, तोर चरण मा पड़े। बोल अम्बे मात की। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई चंडी दाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी वो तोर चरण मा पड़े हंव। माया म जिनगी ला खुवार करे हंव। माया म जिनगी ला खुवार करे हंव मैया। दाई चंडी दाई तोर शरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी तोर शरण मा पड़े हंव। अर्चन वंदन तंत्र मंत्र जप पूजा पाठ नइ जानंव माँ। प्रेम के दियना भाव के बाती श्रद्धा फूल चढ़ावंव। श्रद्धा फूल चढ़ावंव मैया, श्रद्धा फूल चढ़ावंव। प्रेम के दियना भाव के बाती श्रद्धा फूल चढ़ावंव। आस लगा के मैं दुआर खड़े हंव, आस लगा के मैं दुआर खड़े हंव मैया। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी वो तोर चरण मा पड़े हंव। सुने हों दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे ना, महूँ पड़े हंव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे। दुनियादारी ले हारे हंव मैया, दुनियादारी ले हारे माँ, महूँ पड़े हंव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे माँ। सुने हों दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे माँ, महूँ पड़े हंव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे माँ। दुनियादारी ले हारे हों मैया, दुनियादारी ले हारे माँ, महूँ पड़े हंव तोर शरण मा, दुनियादारी ले हारे माँ। आंसू बोहा के मैं गोहार करे हंव, आंसू बोहा के मैं गोहार करे हंव मैया। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी वो तोर चरण मा पड़े हंव। माया में जिनगी मा, माया में जिनगी ला, माया में जिनगी ला खुवार करे हंव मैया। दाई चंडी दाई वो तोर शरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी वो तोर चरण मा पड़े हंव। दाई महामाई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई माँ खल्लारी वो तोर शरण मा पड़े हंव। प्रेम से बोलिए राजमाता खल्लारी की जय। जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिम्। यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम्। बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। प्रेम से बोलिए परम पूज्य सतगुरुदेव महाराज की जय। हनुमान जी महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। संत समाज की जय। लखन सिया रामचंद्र की जय। धर्मासन में आसीन परम श्रद्धेय गुरुजन, मानस के अविरल धारा में अपन बाणी के मधुरता ल घोर के निरंतर गति प्रदान करे म सन्नद्ध आदरणीय संचालक महोदय, शक्ति स्वरूपा भक्तिमयी महतारी हो, बहिनी हो, पिता तुल्य सियान मन, हम उम्र संगवारी हो, नाने नाने बाल गोपाल, अन्यत्र से आए श्रोता वर्ग और कपसीडीह के जम्मो ग्रामवासी, ग्राम के जम्मो देवी देवता के चरणारविंद में राग रंग मानस पथिक परिवार खल्लारी के सादर प्रणाम निवेदन। आप समस्त ग्रामवासी कपसीडीह के छत्तीसगढ़ राज्य स्तरीय संगीतमय श्री रामचरित मानस गान तिहार, जैसन आप नाम दे हव, ये तिहार में हमन ला शिरकत होए के, हमन ला भाग ले के अवसर प्रदान करेव, एकर लिए आयोजन समिति के बहुत बहुत आभार प्रदर्शन करत हन, आभार व्यक्त करत हन। तो आओ, जेन निमित्त आप हमला बलाए हो, प्रातः स्मरणीय पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के लिखे रामचरित मानस के कथा प्रदत्त प्रसंग अनुसार आपके बीच रखे के प्रयास करहूं। त्रुटि अवश्यंभावी हे, त्रुटि ला आप सब ध्यान मत दुहू। ई भाव के साथ कि कवि न हूँ मैं चतुर कहाऊँ, मति अनुसार राम गुण गाऊँ। भगवान शंकर भी कृष्ण कि राम अतर्क बुद्धि मन बानी, मत हमार अस सुनहु सयानी। तो गलती ल क्षमा करहू, यही भाव के साथ आओ रामचरित मानस के छठवां सोपान लंका कांड के दोहा क्रमांक 26। तुलसीदास जी लिखे हैं, सेन सहित तव मान मथि, बन उजार पुर जार। कसरे 60 हनुमान कपि, गयउ जो तव सुतुमार। लखन सिया रामचंद्र की जय। एकर सामान्य अर्थ हे, तोर सेना के सहित तोर मान के मर्दन करके, तोर अशोक वाटिका ल उजार के, तोर बेटा ल मार के, जेन ह चल दिस लंका ले जीते जियत। अरे 60, अरे मूर्ख कहे का वो रावण, वो हनु बेंदरा ए? काकर बीच के बात हे? एला कहाथे अंगद ह। अउ कोन ला कहाथे? रावण ला। काबर कहाथे? आओ विचार करन सज्जनों। रामचरित मानस विवाद के नहीं, संवाद के ग्रंथ। रामचरित मानस में विवाद कहीं नहीं, रामचरित मानस में संवाद ही संवाद है। मगर जहां तक भगवान श्री रामचंद्र जी के कुछ एक कार्य आज के राजनीति के दृष्टिकोण से बहुत आश्चर्यजनक कार्य है, ओमे ये सबले पहली नंबर है कि अंगद ला दूत बना के भेजना लंका, एमे बहुत खतरा रहिस। अंगद ला दूत बना के भेजे में बहुत खतरा रहिस हे। खतरा का रहिस हे? एक तो अंगद के बाप बाली ला अपन मारे रहिस हे, अउ भेद नीति से रावण ह अंगद ला उकसा सकत रहिस हे, उकसा सकत रहिस नहीं, उकसाइस घलो हे, अउ अपन तनी मिला सकत रहिस ओला। मगर राम के राजनीति आम राजनीतिज्ञ से हट के राजनीति होथे। आज के राजनीति राम के राजनीति नहीं है। राम के राजनीति आज के राजनीति के समान नहीं है। आज की स्थिति में होतिस तो अंगद ल कदाचित नहीं भेजे जा सकत रहिस। काबर? अंगद के पिता के हत्या करने वाला, मारने वाला बाली ल भगवान राम हरता है। मगर संदेश का दे दिस, ये सबसे महत्वपूर्ण है। रामचरित मानस में सज्जनों, मैं पहली निवेदन करेंव, संवाद है। संवाद के माध्यम से जतका विवाद है सज्जनों, चाहे घर के होय तो गांव के होय, देश राज के होय, वो निपटना चाहिए। संवाद के माध्यम से विवाद निपटना चाहिए, विवाद होना ही नहीं चाहिए। रामचरित मानस में रावण ला मारे में अतका देरी करे के पीछू एकमात्र कारण भगवान के ही है कि वो विवाद करना नहीं चाहत रहिस। अन्यथा जेन रावण ला राम पैदा करे, वो रावण ला मारना, जे दिन गऊ मन सब ब्रह्मा जी वगैरह मन शंकर जी कर गिन और भगवान कर प्रार्थना करिन, उही दिन एक ठे चक्र चला दे रहतिस तो रावण के घेंच कटा जा रहतिस, पूरा राक्षसी सेना नष्ट हो जा रहतिस। मगर भगवान ऐसे नहीं करे। काबर? भगवान जब सोचिन ए मन, हनुमान जी महाराज सीता के पता लगा के गिस, हनुमान जी महाराज ने दू बात बोले रहिस हे। काय? कि कहु बल बिरह बेगि तुम आयउ। हनुमान जी ला बल अउ बिरह ला, दुख ला, सीता ला बताय के रहिस हे। तो बल ला तो हनुमान ला बता के आगे, लंका ल जला के, अक्षय कुमार ला मार के, दुख ला सीता के गोठिया दिस। अब सबसे बड़े लंका अउ बानरी सेना के बीच में यदि कोई है अवरोध, वो समुद्र है। तो आज तक विश्व के इतिहास में समुद्र ल बांधे नहीं जा सके, मगर समुद्र ल बांधे गिस। आज ये बात हालांकि शोध के विषय है, कतको झन शोध करत हे, वास्तव में न समुद्र में पुल बने रहिस, नहीं बने रहिस करके कतको अवशेष मिलत हे, मगर समुद्र ल बांधे गिस, समुद्र ल बांधिस। तो सब बेंदरा मन किस, अंगद जी, जामवंत महाराज किस, महाराज तैं समुद्र ल बंधवाय हस। काबर? रावण अउ बानरी सेना के बीच में सबसे बड़े अवरोधक समुद्र रहिस हे। गिरि त्रिपुट ऊपर बस लंका, लंका तीन तरफ से जल से घिरे रहिस हे, एक तरफ से फ्री रहिस हे। तेकर सेती रावण निश्चिंत होकर आहे कि अतेक बड़ जल राशि ल पार करके कोन आही, कोन एमे समुद्र ल पार कर सकही, अतका बड़े समुद्र ल, जिहां लाखों जीव जंतु, समुद्र जीव जंतु के भक्षण हो जाही। मगर जब समुद्र बंधा गे, तो जामवंत महाराज भगवान ल किहिस, भगवान, पदुम 18 बूथप जंदर, अतेक अकन बांदरी सेना हे, अब बेंदरा मन के कोई अकल तो नहीं हे, कोई मतलब ठीक ठौर ठिकाना नहीं हे, कोनो सबो झन एके संग रेंग दिन ता, ये पुल मजबूत बने हे, नहीं बने हे, तेल देखे बर ते खड़े हो जाते। रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। तोर एक एक रोम में कोटि कोटि ब्रह्मांड हावे, तो तोर वजन ल सहि गे पुल ह, तो हमर सब बेंदरा के वजन ल सहि जाही। जामवंत किहिस तो भगवान कहते, ठीक है भाई। भगवान जाके पुल के बीच में खड़े हो गए। पुल के बीच में खड़े होइस तो कौतुक देखो का होइस कि देखन कहूँ जलचर सब वृंदा, प्रगट भय सब करुणा जलचर वृंदा। देखन कह सब करुणा कंदा, भय प्रगट सब जलचर वृंदा। भगवान के अलौकिक रूप ल निहारे बर नीर नीर धर नीर मणि, नीर नीर धर श्याम, लाजत तन शोभा निरखी कोटि कोटि सतकाम। जतका समुद्री जीव रिहिस हे, तेमन भगवान के दर्शन करे बर ऊपर में आ गे गा। अउ टारे ल नी टरत हे, मारे ल नी घुचत हे, ओतकी जुवार भगवान इशारा करिस। का इशारा करिस? चलो नहाको अब कहे, मोर वजन ल सहि गे पुल ह। तब कोनो आकाश मार्ग से गिन, कोनो पुल मार्ग से गिन, अउ कोनो बेंदरा मन जो जलचर मार्ग हे, ते मार्ग से नहाकिन। अउ ज्यादा आदमी तो जलचर मन खड़े रहिन, तेकरे ओमन तो घुचाय ल नी घुचत रहिन हे, पूरा पटा गे समुद्र ह जलचर के मारे, मछली इत्यादि इत्यादि के मारे। तब जामवंत किहिस, महाराज, जब तोला इसने पुल बनाना रहिस हे, त हमन ला अतक हर्रो हर्रो काबर पत्थर मंगवाय होबे, पुल बनवाय होबे? तब भगवान किहिस, देख जामवंत, तुमन पहली परिश्रम करे हो, श्रम के अपन पुल बनाए हो, ओकर बाद ओमे खड़े होके मैं अपन कृपा के पुल बनाए हो। तो आधा ज्ञान मार्ग से, कुछ कर्म मार्ग से, कुछ कृपा के मार्ग से बेंदरा मन पार आ गे। अब पार आए के बाद विचार करें कि क्या किया जाए अब। तो अंतिम में एक बार भगवान रावण ला वो अवसर देना चाहते हे सज्जनों। काज हमार तासु हित होई, रिपु सन कहेउ बत कही सोई। सूत्र देखो, किहिस काय अंगद ला, हमर काम बन जाय, हमर काम का हे कि सीता ला इज्जत से वापस कर देवा। तासु हित होई, अउ ओकरो नुकसान नहीं होना चाहिए, ओकरो बिगाड़ नहीं होना चाहिए। ये सूत्र ध्यान रखो भैया जिंदगी में। काली एतवारी हे, आज सनिच्चर के सांझ को रापा म धर के जाके तोर ऊपर वाला खेत ला घसिया के काट दे जी, तोर में पानी नहीं रहिसे, ओकर में भरे रहिसे, ओकर ह सुखा गे, तोर में भर गे। अइसे नहीं होना भैया, यदि काटते हैं तो ओकरो में जरनहा पानी छोड़ कम से कम, ताकि ओकरो धान ला पानी मिले। तो काज हमार तासु हित होई, अंगद कहे रावण के नुकसान नहीं होना चाहिए। अइसे दुश्मन दुनिया में, विश्व के इतिहास में यदि कोई है तो बताओ, यदि कोई है तो एकमात्र वो रामचंद्र जी है, जे अपन दुश्मन के भी भला चाहथे सज्जनों। अइसे रामचंद्र जी के राम की कथा रामचरित मानस के लंका कांड में अंगद जी महाराज गिस। देखो, दू प्रकार के पात्र हमर जीवन में हमला देखे बर मिलथे, एक तो सिपाही अउ एक तो साधु। साधु माला ले रथे, सिपाही भाला ले रथे। सिपाही ल यदि माला दे देबे तो वो जपे नहीं सके, अउ साधु ल यदि भाला दे देबे तो चलाए नहीं सके वो। मगर रामचरित मानस के ग्रंथ सज्जनों, तुलसीदास जी महाराज लिखिन, पहिली साधु ल भेजे गे रिहिसे। साधु के बाणी कइसे? बिनती करौं जोरि कर रावण, सुनहु मान तजि मोर सिखावन। कोन ह? हनुमान जी। कोन हे? रुद्र के 11वां अवतार हे। एकर नाते ओकर का लाग होइस? ओकर गुरु हे, तो गुरु हे, संत हे, संत प्रणाम करत हे। ददा भैया करने वाला भी होना चाहिए गांव में। तो ये सज्जन ह प्रणाम करिस हनुमान जी महाराज ह। रावण ह वापस काबर सीता ल नी दे बर तैयार रहिस गा? ओला हनुमान जी महाराज अच्छी तरह समझत रहिस हे। हनुमान जी किहिस, देख रावण, मैं समझत हों तोर बात ला किहिस, तें ह एकर सेती वापस करे बर डर्रात हस, मैं वापस करे ल कहत हों त कि ये सीता के अपराध दू झन करे भैया रामचरित मानस में। एक तो जयंत हरे, ओकर सीता चरण चोंच हति भागा, कारण कवन मंद मति कागा। जयंत ह सीता के चरण में चोंच मार के भागे रहिस हे। तेला सींक चाप सायक संधाना, एक सींक में धनुष बाण के संधान करिस ब्रह्मास्त्र के, अउ कनवा करके छोड़ दिस ओला। रावण किहिस, जब ओकर चोंच मारिस पैर में, तेला कनवा कर दिस। त मैं तो सऊँहत सीता ल चोरा के लाने हों, मैं कोनो वापस करे जाहूँ, त मोला अंधरा कर दिही का? हनुमान कथे, देख कहे, गए शरण तब राखिहैं, तव अपराध बिसारि। यदि रावण तें अइसे सोचत होबे कि तें सीता ल चोरा के लाने हस अउ मैं वापस करे जा कहत हों, वापस करे ल जाहूँ त मोला अंधरा कर देही कहिके, तो भगवान तोर अपराध ल भुला जाही कहिस। रावण ल अतका स्वतंत्रता प्रदान करिस, मगर रावण समझिस नहीं। अब दूसरे बार में सिपाही के हे सज्जनों, सिपाही अलग भाषा होथे, सिपाही गोली के भाषा बोलथे, सिपाही अपन जबान साधुता के भाषा नहीं बोले। वो तो जाते साठ समझ में आगे सब झन ला कोन आहे। आयो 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 सोई बानर बहोरी आयो, भय चहुर लंका आए जुबराज के। जइसे अंगद जी महाराज लंका में खुसरिस हे, आगे, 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 कोन आगे? उही बेंदरा आगे, कति बेंदरा हा, जे लंका ल जला के गे रिहिस हे। काबर? जब ते जारि गयो प्रभु कपि लंका, तब ते रावण रहै सशंका। निज निज गृह सब करहि विचारा, नहीं निशिचर कुल केरु वारा। जब ले हनुमान जी लंका ल जला के गे हे, एमन माचिस मारे बर डर्राय। कोन मन ह? लंका वाला मन भंग ले फेर झन धर ले कहिके। करंट खाय रख नहीं चालू तार में, तब बंद वाला तार ल घलो धरे में डर लागथे, करंट होही का रे, अइसे कहिके। तब अब तो अंगद गे हे, जाते साठ ओकर लड़का ल भेंटिस, पछाड़ के भुआ के उही कर फेंक दिस, भवा के सीधा रावण के दरबार में चल दिस। अउ हे स्वामी, हे नाथ नहीं किहिस ओहा। कह लंकेश कवन ते किसा कहे रिहिस ओला? कोन ला? हनुमान जी ला। हमें राव मानी रिहिस एको ठन। ए दारी किहिस कह लंकेश कवन ते बंदर, अंगद अगोरिस नहीं ओकर जवाब देवे। मैं रघुवीर दूत दसकंधर, ते हमला बंदर कबे त हम तोला ददा भैया कबो रे। मैं रघुवीर दूत दसकंधर, ए 10 मुड़ के, मैं रघुवीर के दूत हों, राम के दूत हों। अइसे कहिके भैया बात बात में बात बढ़े, अउ फोही म बाढ़े काम, तेल पूर्ण में लइका बाढ़े, पानी म बाढ़े धान। बाती के बात दूनों झन के ठंस गे तो, ते कोन अस? कि मैं कोन हों जानबे? रहा बाली बानर मैं जाना। बाली जानथस नहीं, 6 महीना खनखोरी में चपकाए रहे। अब 6 महीना खनखोरी में चपकाए रहिस होही तो ओकर का हालत होइस होही, भगवान मालिक हे। मगर 6 महीना खनखोरी में चपके रहिस कहिके कथे, कांख में दबा के घूमिस हे अब बाली ह। बाली लड़ंका रिहिस गा, फेर रेंधिया नहीं रिहिस हे। रावण बड़ा रेंधिया रिहिस हे। आवत जावत हुदरत कोचकत सब झन सन सोझा नहीं रहे, वो हुदरत कोचकत रहेंगे, लागत लागत रहेंगे। तब रहा बाली बानर मैं जाना। बाली ल जानथस कि हाँ, बाली के बेटा मैं हर, अरे बाली। अंगद तू ही बाली सुत है, विश्वास न मुझको आता है। वीर बाली का वीर पुत्र तपसी का दूत कहाता है। तिही बाली के बेटा अस रे। ओतेक बीर बरबंका बाली, राम ले पहली रावण ले जीतने वाला बाली, ते बाली के बेटा होके ते तपस्वी के सेवा करत हस रे। हत रे, तोर जनम फोकट गए रे। अइसे करके रावण अउ बाली के, अंगद के बीच के संवाद ह भैया बहुत बहुत बाती बाता, धरिक धरा मारिक मारा की स्थिति में आ गए हे। अंगद जी ह इहाँ आए के बाद दू चीज के प्रयोग करे हे, एक तो हाथ के प्रयोग करे हे, एक तो गोड़ के प्रयोग करे हे। तो दूनों के बीच बाती बाता चलत हे। आए आगे ये संगीत के अंतराल के बाद समझबो ये बात कहाँ तक पहुँचथे। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। पावन लागे मन ला भागे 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 संगी वो। पावन लागे, पावन लागे मन ला भागे संगी वो। मोरे राम के कहानी कौआ असन के बानी मा घलो सुनइया ला नीक लागे। मोरे राम के कहानी कौआ असन के बानी मा घलो सुनइया ला मीठ लागे रे। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। कतको पापी तर गे राम नाम के परताप ले, अहिल्या कस पथरा घलो मुक्ति पागे श्राप ले। कतको पापी तर गे राम नाम के परताप ले, अहिल्या कस पथरा घलो मुक्ति पागे श्राप ले। राम कथा के महिमा भारी, सुन लो संगी नर अउ नारी। राम कथा के महिमा भारी, बढ़िया कस भाग लागे रे, बढ़िया कस भाग लागे रे। पावन लागे मन ला भागे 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 संगी मोर। पावन लागे, पावन लागे मन ला भागे संगी मोर। हरि पिंजरा के मैना, हरि गुन गाले तैना, हरि पिंजरा के मैना, हरि गुन गाले तैना, नहीं आवे जिनगी रे दोबारा, रे दोबारा, हरि के गुन गा, हाय रे मोर मैना, मोर मैना, प्रभु के गुन गा, हाय रे मोर मैना। हरि पिंजरा के मैना, हरि गुन गाले तैना, हरि पिंजरा के मैना, हरि गुन गाले तैना, नहीं आवे जिनगी रे दोबारा, रे दोबारा, हरि के गुन गा, हाय रे मोर मैना, मोर मैना, प्रभु के गुन गा, हाय रे मोर मैना। दाई ददा भाई बहिनी चार दुनिया साथ हे। तोरे हो काहे भरोसा संगी, पानी भर ठाठ हे। दाई ददा भाई बहिनी चार दुनिया साथ हे। थोरिक ते गुन ले मन मा, का राखे हे तन मा। थोरिक ते गुन ले मन मा, का राखे हे तन मा। हावे एक राम मोर सहारा, हे सहारा, हरि के गुण गा, हाय रे मोर मैना, मोर मैना, प्रभु के गुण गा, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना, हाय रे मोर मैना। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो अंगद अउ रावण के बीच के संवाद में जो छिपे सूत्र हे, हम जाने के प्रयास करत हन। अंगद जइसे पहुंचिस, कहल, केस कवन तै, कह दसकंठ कवन तै बंदर, मैं रघुबीर दूत दसकंधर। काबर आय हस किस, तव हित कारण आयो भाई, मम जन कही तुहि रही बिताई। बाली सान रावण के मितानी रिहिस। अवगुन ह अवगुन सन जब मित्रता कर लेथे ना, दू झन गंजहा के अच्छा बनथे, दू झन मंधवा के अच्छा बनथे, एक झन महाराज अउ एक झन मंधवा संग में रेंगत नहीं पासते हैं। काबर? दोनों एक एक गुण के ग्रहण करने वाला हे। तो मोर बाप सन तोर मितानी रिहिस हे, तेकर सेती तोर भलाई करे बर आय हंव रावण। अउ वास्तव में कबे न सज्जनो, तो अंगद रावण के भलाई बिल्कुल नहीं चाहे। हनुमान जी महाराज किहिस, हनुमान जी महाराज किहिस कि तामसी जो तोर शरीर हे, तामसी शरीर हे, ओला मत छोड़, छोड़ दे तैं ह बस। त्यागहु तम अभिमान, भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। जेन आश्रम से तोला जाना, जेन रास्ता से तोला भगवान के शरण में जाए लगही, तेन रास्ता में जा। साम दाम दंड भेद सब नीति ल बताइस, मगर अंगद बहुत घुमा फिरा के बात करिस। अंगद का कथे कि दसन गहहु तिन कंठ कुठारी, परिजन सहित संग निज नारी। दांत में तिनका ल दबा के सब रानी मन ला तोर संग में रेंगा के सादर जनक सुता करि आगे। जनक सुता सीता ला आगू आगू रेंगात रेंगात चल समर्पण कर। रावण इसने करइया हे, मानही गा? जब अतका बात ल सुनिस, प्रणत पाल रघुवंश मनि त्राहि त्राहि अब मोरी, आरत गिरा सुनत प्रभु अभय करेंगे तोही। भगवान तोला क्षमा कर दिही रावण, अइसे कहिके अंगद भी ये कहाथे। रावण कथे, रे कपिपोत बोल संभारि, अरे बेंदरा संभाल के नहीं बोलस, काय गलत बोलत हे? रावण ला अपन काम ह गलत काबर नहीं लागिस सज्जनों कभी? या रावण ह समझिस काबर नहीं, बल्कि जे समझाए जाए तेला उल्टा समझा के भेज दे, चाहे कोई होय। कारण एके ठन हे, दू आदमी ल समझाना मुश्किल हे। एक तो जेकर घेंच नहीं हे तेला, अउ एक तो जेकर एक ले ज्यादा ठन घेंच हे तेला। ये घेंच में का हे? ये घेंच के ऊपर में विवेक हे, विचार के केंद्र हे। तो जेकर घेंच नहीं हे, जेकर अक्कले नहीं हे, तेला कतका समझाबे? दू झन माटी कोड़त रहे, सेंट बेचइया आ गे। सेंट बेचइया एक झन ला फोहा बना के दिस, फोहा बना के देथे, सूंघही तहन जे बने लागही तेला लिही कहिके। फोहा बना के दिस तेला एक झन खा दिस गा। सेंट वाला बक खा गे। एला सेंट के फोहा बना के गे रहेंव, ये फोहा ल खा दिस रे। रहा तो दूसरा कर अक्कल हे नहीं, त वो काय कहत रहा हे, इच कर खा दे रे, अपन तो गोदी माटी कमा के नहा खोर के भात सन खाबो कहत रहा हे। अब ओला का समझाए जाए, बल्कि जे समझाए जाए तेला समझा के भेज दे। एक झन के दांत पिरात रहा हे, रावण की आदत सुनो, जे समझाए जाए उही समझा के भेज दे वापस। तो दांत पिरात रहा हे तो दांत के डॉक्टर कर गिस, साहब, अई मोर दांत पिरात हे। साहब कथे, टोर देथों। त मैं तो एको घाव नहीं टोरवाए हों। त डॉक्टर कहिस, महूं एको घाव नहीं टोरे हों आज तक। ये बाबा, त पिराही त कइसे करबो? त डॉक्टर किहिस, देख, दवा अउ दारू, दवा के साथ दारू जुड़े सज्जनों। संत महात्मा मन, सियान मन ह नामकरण करे हें, गलत नहीं करे हें। दारू के उपयोग दवा के रूप में करे जाए के लिए उपयोग में लाए गे। अब एमन माते बर करथे ते अलग चीज हे। हाथ गोड़ नी पिरात हे तले हाथ गोड़ पीरा छोड़े बर पीथे ते अलग चीज हे। त दवा ला दारू के रूप में कइसे उपयोग करे जा सकत हे? हल्का फुल्का लेथस का किहिस ओला, दांत पिरात हे तेला। त समधी आथे, मितान आथे, ते दिन चला लेथों। हाँ, तब एक पाव मंगात हों किहिस। एक पाव मंगाइस गा। अउ ओला लान के चना वना, कुछ भी प्याज व्याज के साथ में पिया दिस ओला। नशा चढ़ही तहन दर्द नहीं होय, क्योंकि आजकल नशा के इंजेक्शन लगाथे, वो ऑपरेशन करथे गा। वो जमाना में नहीं रहिस ये सब चीज हे। त नशा धरिस जी, अइसे कथे, नहीं धरे। त बने खींचत तइसे लागथे, तहूँ एक पाव अउ लान रे, कंपाउंडर ला एक पाव अउ ले मंगवाइस। अब एक पाव ल पियाइस, ओकर बाद 5 मिनट बाद अब नशा धरिस जी, दांत ला टोरो। अइसे किहिस त मरीज का कथे कि इसका बाप का ताकत है, मेरे दांत को हाथ लगा के देखे, देख लूंगा उसको, किहिस मेछा म हाथ दे। डॉक्टर के भगई नहीं बनी। ओ ये रावण हरे भैया। त रावण किहिस, अरे ते मोला बार बार चैलेंज करथस, कोन लड़ही रे तोर दरबार में मोर संग रे? कोन लड़ंका हे? तुमरे कटक मांझ सुन अंगद, मो सन लरही कवन जोधा बद। अच्छा, राम नहीं लड़ सके। रावण कथे, राम तो तोर मालिक हे जो हे, वो तो अपन पत्नी के दुख में दुखी हे। अच्छा, अउ चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर। चिंता में चतुराई घट जाथे अउ दुख में शरीर घट जाथे। ओ लड़े के लायक नहीं राम ह कहे। त लक्ष्मण ह, बंधु तासु दुख दुखी मलीना। ओकर भाई ओला चुप कराथे, दुख दू आए हे, दुख ल बांटत हे, त वो लक्ष्मण का लड़े सकही? सुग्रीव अउ मैं हों, तुम सुग्रीव कुल तुम दो, तुमन दोनों कोई रे बाबू नंदिया खंड़ के रुख हो रे किहिस। नंदिया खंड़ में बड़े-बड़े कौआ जागे रथे, पानी के पूरा आत रथे, ओकर जर ल खोनत रथे, खोनत रथे, खोनत रथे। अचानक पूरा आथे, ये इहाँ ल बोहाथे तो गए, वहाँ आन गांव झोंकथे। तुमन ल राखे, ततका दिन ल राखे, काली के दिन में निकाल दिही त काय तुंहर मन के ठिकाना हे? अउ जामवंत, रावण हाँसिस, जामवंत मंत्री अति बूढ़ा, अति बूढ़ा हो गे, वाइब्रेशन मोड में आ गे, ओकर हाथ गोड़ कांपत हे कि। रामचरित मानस में दू झन अति बूढ़ा हे, अब तो अति बूढ़ा होत ले जिए के उमरे खतम हो गे। बीर्रे सियान मन अति बूढ़ा होथे। अति बूढ़ा मतलब माल्यवंत अति जरठ निशाचर। लंका में एक निशाचर हे माल्यवंत, वो अत्यंत बूढ़ा हे। अउ एती जामवंत हे, वो अत्यंत बूढ़ा हे। सो कि होई अब समरारूढ़ा, वो का लड़ही रे? तब नल अउ नील ह मिस्त्री हे, घर बनाथे, पुल पुलिया बनाथे, मंगल भवन बनाथे, ओमन लड़ंका नहीं होय। कोई नहीं हे कि कहइया रही तहन, हाँ, कि है कपि एक महाबल शीला। एक झन बेंदरा हे बहुत ताकत वाला कहिस। अंगद कथे, अरे हमर दरबार में बेंदरा के बेंदरा हे, कोन बेंदरा हे, नाम बता। त रावण ल हनुमान जी नाम बता के जाए नहीं रहा हे। अरे आवा प्रथम नगर जहि जारा, पहली आय रिहिस लंका ल जला के गे रिहिस ते हा। अंगद हाँसिस कहे, वो लड़ंका नहीं होय रावण, वो काय खबरिया 80-90 में चलाथे गाड़ी ल वो। चिट्ठी पत्री बांचे बर रखे नो ला हमन। एक दिन में दसों गांव ल घूम के नेवता दे देथे वो, कोनो मरनी हरनी के, छट्ठी के, वो चिट्ठी बटइया हे कथे। अउ वाजिब में गा, रावण अउ हनुमान के लड़ाई होय हे। कहाँ? इही लंका कांड में जब लड़ाई चलत रहा, चलत रहा, दुनों झन के भेंट हो गे। दुनों झन के भेंट होइस, किहिस कि लड़ाई कतेक दिन ले चलही? अरे त तोरो ताकतवर हस, त हमू ताकतवर हन किहिस हनुमान जी ह। त दुनों कोई के लड़ाई होतिस का? अरे तोर मोर लड़ाई कोन जनी कतका दिन चल जाही, भगवान की कृपा से अतुलित बल धामम। अउ रावण भी चलत दसानन डोलत अवनी, हे ना भाई? रावण भी हल्का फुल्का का कथे ताकतवर नहीं रिहिस गा, रेंगे त धरती डोले, अइसे ताकत वाला रावण रिहिस हे। तब कइसे होना चाहिए? कहे शॉर्टकट में तोर मोर लड़ाई होना चाहिए। शॉर्टकट में कइसे? एक एक मुटका के लड़ाई चल हो जाए। हनुमान किहिस, रावण कथे चल। त पहिली कोन मुटका मारही? हनुमान किहिस ते मार। रावण किहिस ते काबर नहीं मारस? हनुमान कथे मैं मारहूं तोर पारी नहीं आही पछताबे। तेकर ले ते पहिली मार के देख ले। रावण उठाइस, मुटका मारिस हनुमान जी ला। जानु टेक कपि भूमि न गिरा। कोंघर गे हनुमान जी घलो हा। कोंघरे के बाद चिपिर चिपिर देखिस रावण, अरे मोर मुटका ल सहि गे, देख ले कहे जियत हों कि, तब तहूँ तैयार हो जा। रावण कथे बीर तो खेले हों, तैयारेच हों, बोल का करना हे। बोले मारिहौं, मुटका ल उठाइस, ओती शंकर, भगवान ब्रह्मा देखिस, शंकर जी ब्रह्मा ल कोचकी देख कहे, कइसे ते ओमे गे रहेन वरदान दे बर, हाँ, काय वरदान दे हन एला? हम काहू के मरही न मारे, बानर मनुज जात दुई बारे। एक तो बेंदरा मारे या मनखे मारे। अब बेंदरा के हाथ उठे हे, अब वो हाथ कोनो गिर गे, अउ कोनो रावण छांट हो गे, तब वो राम आथे ओतका अकन सेना ल धर के, ते का बूता करे, ते पहिली ते तियार कर ले। तब ब्रह्मा किहिस बने ल कहाथस भोलेनाथ, हनुमान जी के हाथ ल धरे तोर पांव परत हों बुआ, हल्का सा हाथू देबे किहिस। जय हो। त हल्का सा हाथू मारे हे, तिहां रावण चितिया गे रिहिस। तब किहिस रावण, देख कहे, ते आज भी ओला बेंदरा कहाथस। सेन सहित तव मान मथि, बन उजार जुबराज। कसरे सठ हनुमान कपि, गयउ जो तव सुत मार। लखन सिया रामचंद्र की जय। मूल प्रसंग ये है, रावण को व्यक्ति की पहचान नहीं है। देवियों सज्जनों, आदमी चिन्हना सीखो कि कोन आदमी कपसीडीह में काकर बर कइसे हे, तोर गांव के कोन आदमी कइसे हे, का व्यवहार हे, काकर हित चाहत हे, काकर अनहित चाहत हे। रावण किहिस तोला मइनसे चिन्हे नइ आय। ते बेंदरा कथस, कपि कर ममता पूँछ पर सबही कहूँ समझाई। हे, हनुमान बेंदरा हे, एक बेंदरा के ताकत हे कि अशोक वाटिका ल उजार दे। जेन अशोक वाटिका ल मेघनाथ ते दुलारो प्राण ते प्यारो बा अति अनुराग जीव जातुधान धीर के। मेघनाथ प्राण पुत्र दो बड़े चारों जुग प्रमाण। प्राण अउ पुत्र चारों जुग में प्रमाण हे कि प्रिय होथे, मगर ओकर से भी प्यारा वो अशोक वाटिका राखे रहिसे, वो अशोक वाटिका ला जे निडर होके उजार दिस, ओला बेंदरा कह सकते हैं? रावण अभी भी ओला बेंदरा कहाथे। तब जब ते जार गयो कपि लंका, तब ते निशाचर रहे सशंका, हम जो कहा कपि नहीं होई, बानर रूप धरे सुर कोई। अभी आके कोनो ही करे कपसीडीह में एक झन बड़े आदमी आके तलवार ला खींच के लहरा दे, समझ जाहू वो छोटे मोटे आदमी नहीं होय। ओकर रायपुर में बड़े आदमी बइठे, ओला तुरंत छोड़ाने वाला। तब वो अतेक बड़ बस्ती, बीच बस्ती में चौक में तलवार लहरात हे गा। तो रावण के समझ नहीं हे, रावण के समझ हे, मगर समझाने वाला लोग खुद समझा के भेजने वाला आदमी हे। नहीं तो ओला हनुमान ले पहुंच समझ जाना रहिसे कि ये बेंदरा नहीं होय। मगर अभी भी कहाथे कि एक झन बेंदरा हे तोर दरबार में, ते मोर सन लड़ सकथे। तिल अंगद किहिस सेन सहित तव मान मथि। जतका भी राक्षस गण रहिन हे, ततका झन बेंदरा वो हनुमान बर भेजिस। आखिर में ब्रह्मास्त्र में मेघनाथ बांध के लानिस, तब बंधा के आए हो। तो सेन सहित तव मान मथि बन उजार जुबराज। अशोक वाटिका ल उजाड़ दिस। अब ओला ते बेंदरा कहाथस। तो भैया जे हा जइसे चश्मा पहिने रथे ना, दुनिया ओला उसने दिखथे। कानपुर ले बइला लानिस, कानपुरिया बइला, हरियर चारा खाए के आदत। हमर करा कहाँ हरियर चारा पाबे? पेरा ल खाए नहीं, सरसा होय असन होगे, सुखाय ल धर लिस बइला ह। परोसी ल किहिस, "कइसे करों गा?" परोसी कथे, "जा कहे, राजिम चल देबे, हाँ, अउ हरियर चश्मा ले आनबे दू ठन।" कइसे करहूँ? हरियर चश्मा ले आनबे। अउ कइसे करबे? दूनों ठन बइला ल पहिना देबे। हरियर चश्मा लान के दूनों बइला ल पहिना दिस, पेरा म डूम दिस पानी ल। हरियर चश्मा ल पहिने रिहिस त पैरा हरियर हरियर कांदी असन दिखिस, तहान खाइन। तो रावण हरियर चश्मा पहिने हे, सावन के अंधरा ला हरियरे हरियर सूझथे। ये बताओ, गधा हा सावन में, भादो में काबर सुखाथे अउ जेठ बैसाख में काबर मोटाथे? ए दिन ही सुने हो, सुन ले रहा हवे बात ला। गधा ल देखू कभी भी सावन भादो में चारा के दिन में सुखाथे ओह, अउ आजकाल मोटाथे। कइसे? गधा चरे ल जाथे ना, त मुड़ी ल नवा के चरत रथे, चरत चरत देखथे, त पाछू डाहर ल देखथे, त कतको खाई हरियरे हरियर, दादरे में कुछ नहीं चरे हो। फेर एक मन के आगर अउ चढ़थे जोरदार तरह से। फेर पाछू डहर ले देखथे, दाद रे, अभी तो कांदी बांचेच हे, मैं कुछ नी चरे हों। 4 के बजत ले चरथे, ओकर मन संतोष नी होय, मैं तो आज कुछ नी चरे हों भगवान। अउ वइसने वइसने करके वो सावन भादो भर में सुखा जाथे, मैं कुछ नी चरे हों कहिके। अउ जेठ बैसाख में 1 घंटा चरन नी पाय, पाछू डहर ले देखथे साफ, अरे दादा रे, भयंकर टाइप के चर देवते हैं। भारी चरान चरे हों मैं, वो 1-1 घंटे चरे हों कहिके फुल हो जाथे। मन के जीते जीत हे, मन के हारे हार भाई। तो रावण जेन समझाने वाला, समझा के भेजने वाला आदमी हे। एक झन आदमी के गदहा बीमार पर गे सज्जनों, वो बइद कर गिस, किहिस मोर गदहा बीमार हे, सरसा हो गे, ओला का करों? अरे किहिस ओकर दवाई देत हों मैं, त मइनसे होतिस त दवाई ल खवातेंव, गदहा ल कइसे दवाई ल खवाहूं गा? अरे ओकरो इलाज हे मोर कर किहिस, कइसे? देख कहे, ये पुड़िया देत हों चिपटी में, हाँ, ये चिपटी ल ओकर जीभ ला अइसे एक अतका बड़ बांस में ओकर मुंह ल आं करवा देबे, आं करही तान ले टेका देबे, टेकाए के बाद ओकर जीभ ल धर के तीरबे, अउ तीरे के बाद ये जो पुड़िया में दवाई हे, तेला ओकर जीभ में राख देबे, अउ ये जो पोंगरी देत हों, ये पोंगरी में ओला फूंक देबे, ओकर पेट भीतरी चल दिही दवाई ह, तोर गदहा के सरसा ठीक हो जाही। गिस गा बाप बेटा दुनों कोई गदहा ल धरिन, आं करिन ओला, अतका बड़ डंडा ल अइसे आं करके टेका दिस, टेका के बाप ह ओकर जीभ ल अइसे तीरिस, तीर के जीभ के बीच में का कथे, दवाई ल, पाउडर ल राखबे किहिस, राखिस, अउ पोंगरी ल अइसे दतइस फूंक फूंक के, ओतके जुवार गदहा ओ डहान ले सांस ले दिस, त पूरा दवाई एकर पेट में खुसर गे। ये रावण हे, ये रावण हे, जे इलाज करे जाथे, तेकर इलाज करके भेज देथे। त कसरे सेठ हनुमान कपि, अरे कहे, तोला अतका संसो नइ हे, तोला अतका समझदारी नइ हे, जेन तोर बेटा ल मार के गिस, तोर जंगल ल उजार के गिस, तेला भी आज ते बेंदरा कहत हस, समझदारी नाम के तोर कर चीज नइ हे। अइसे कहिके अंगद जी महाराज रावण ल कहत हे। आओ पुनः संगीत के बाद दुनों के बीच का चर्चा होय, प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। ओ दुनिया में आके बंधा गे मया बंधना, गा ले रे सिया राम नाम रसना। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। दुनिया मया के बंधा गे मया बंधना। गा ले रे सिया राम नाम रसना। गा ले गा सिया राम नाम रसना। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। नर तन ला पाए बड़ा भाग तोर सजना। दुनिया मया के बंधा गे मया बंधना। गा ले रे सिया राम नाम रसना। गा ले रे सिया राम नाम रसना। चर दिनिया काया तोरे वो चर, चर दिनिया रे जिनगानी। रुच रुच ले टूट जाही संगे, पैरा ककर के हे छानी। के मेला। कतका करबे सकेला, दुनिया माया के मेला। दाई ददा काम नइ तो आवे, जाना हे तोला अकेला। अरे सुते झन रहिबे भइया, सुते झन रहिबे संगी, जठा मया तस नता गा। गा ले रे सिया राम नाम रसना, गा ले गा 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 सिया राम नाम रसना। प्रेम से बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। सुन रावण परिहरि चतुराई, भज सिन कृपा सिंधु रघुराई। जो खल भय श्री राम कर द्रोही, ब्रह्म रुद्र सक राख न तोही। जतेक झन पात्र मन रावण ला समझाइन हे, वो पात्र मन में सबले ज्यादा समझाने वाला, सबले ज्यादा लंबा चर्चा करने वाला अंगदे महाराज। जतका विषय में, जतका प्रकार से, जतका ढंग से अंगद जी महाराज ह रावण सन विवाद करे कहे, चाहे संवाद करे कहे, करे हे, ततका कोनो पात्र रावण सन नइ करे। यहाँ तक मंदोदरी भी ओतका लंबा चर्चा रावण संग नइ करे। तो तुलसीदास जी महाराज किहिस, वास्तव में रावण के पीछे, रावण के कतेक नासमझ हे रावण ह। एकदम अक्कल नइ रावण करा, अतका भी अक्कल नइ, का सही का गलत के निराकरण कर सके। रावण ह करा अतका विवेक नइ हे कि का सही अउ का गलत के निर्णय ले सके। वो हे विवेक, मगर रावण ल ये लगथे कि एको अहम द्वितीयो नास्ति न भूतो न भविष्यति। ओला अपन पास जोन योद्धा हे, कुंभकर्ण अस बंधु मम सुत प्रसिद्ध शक्रारे, मोर पराक्रम जिते सुने नहीं रे, जिते चराचर धारे। लखन सिया रामचंद्र की जय। तो रावण के जो एकमात्र ये सोचे के जो ढंग हे, तरीका हे, वो रावण के अहंकार हे कि रावण ल ले लगथे कि मैं हूँ, मन लगथे मैं करके। अब ये अहम के जो तत्व हे, मैं के जो तत्व हे, वो अतका सूक्ष्मता से हमर आप सबके भीतर अंतस में बैठे रथे कि वो समझ में नहीं आए कि हम कतका बड़े धोखा में हन। कैसे? जैसे दू झन बहिनी मन अपन अपन मुहाटी में खड़े हे। एक झन पूछत हे, "ते काय बनाए हस?" वो किहिस, "मैं आलू चना बनाए हूँ।" दूसरइया पूछिस, "ते का बनाए हस?" "मैं आलू भांटा बनाए हूँ।" ठीक हे, एकदम व्यवहारिक बात हे। रामायणी जी महाराज के कथन हे। तो आलू चना बनाए हूँ, आलू भांटा बनाए हूँ में कहाँ तक सत्यता हे? सत्य पूरा हे कि वास्तव में आलू भांटा, आलू चना बनाए हे, मगर आलू भांटा, आलू चना के साग बनाए हे, ना कि आलू भांटा अउ आलू चना ल बनाए हे। मगर हम बहुत शान से कथन कि हम आलू भांटा बनाए हन, आलू चना बनाए हन। अब यदि कोई बनाए बर जानथो, इहाँ के दीदी मन, तो आके बना के देख लो भाई। चार झन के बीच में एक ठन आलू बना के दिखा दो, एक ठन चना बना के दिखा दो। कोई बना सकत हो? नहीं बना सकत। मगर हम कथन कि आलू भांटा बनाए हन, हम नउ ठाकुर हन। हम हमर डेढ़सारा ल फोन करथन सैलून में, "काय भांटो रहा, बाल बनात हों," कथे। "भांटो रहा ले ले, बाल बनात हों," कथे। वो बाल बनात हे धुन बाल काटत हे। मैं एक दिन केहेंव, गुस्सा लाग गे, "त तो बाल बनाए बर जानथस, ते दारी आबे हमर घर, त एक बित्त बाल बना के देखाबे हमन ला।" ठीक कुछ अइसने भाव रावण के हे। रावण ला अपन आप ऊपर अतका, अतका ज्यादा अहंकार हे, रावण ला ओकर अहंकार ही ह ले डूबथे। अंगद जी महाराज किहिस कि सुन रावण परिहरि चतुराई, ये जो अतिरिक्त अक्कल लगात हस, ते उपराहा दिमाग लगात हस, ते उपराहा दिमाग ला लगाना बंद कर, कहे भज सिन कृपा सिंधु रघुराई, अउ भगवान के भजन कर। भगवान कइसे हे? बोले, भगवान कृपा सिंधु हे। कहाँ से पता चलथे? एक नहीं, केऊ ठन उदाहरण हे गा भगवान के कृपा सिंधु होय के। भगवान की कृपालुता के यदि अनुभव करना हे, तो आप अपन जीवन में अनुभव कर ले तो कर सकत हो कि भगवान कइसे कृपा सिंधु हे, कृपा के सागर। रोटी, कपड़ा अउ मकान, ये तीन चीज जीवन बर जरूरी हे, मगर बिना रोटी के भी जिए जा सकत हे कुछ दिन। नवरात आथे, नवरात में आदमी बिन खाए 9 दिन ले उपास रहि जथे। बिना कपड़ा के दिगंबर साधु लोग घूमते रहते हैं। बिना मकान के कतको अइसन हे, जाव रायपुर, भिलाई, राजनांदगांव असन, दुर्ग असन के स्टेशन में देखहू, जेमन सोझे बाहिर में पड़े रथे। त रोटी, कपड़ा अउ मकान जे जिए बर जरूरी चीज हे, तेला कतको सकेल ले रहा, ओकर बिना जिए जा सकत हे। मगर जे सबसे मूल्यवान वस्तु हे, जे जीवन के लिए परम आवश्यक हे, वो हे हवा। यदि ये हवा 2 मिनट के लिए बंद हो जाए तो सबके हवा हो जाए। अउ कोई अपन बर हवा सकेल के नहीं राखे हे। रामायण सुने बर आए तेकरो बर हवा हे आज, घर में बइठे चुपचाप सुते हे, टीवी देखत हे तेकरो बर हवा हे, भोजनालय में काम करत हे तेकरो मन बर हवा हे, जे नी सुनत हे तेकरो बर हवा हे, सुनत हे तेकरो बर हवा हे, पूजा करत हे तेकरो बर हवा हे, नी पूजा करत हे तेकरो बर हवा हे। भगवान कभी दुआ भेवा करे हे? कदाचित कभी भगवान अइसे भेद नहीं करिस कि फलाना मोर भजन करथे त ओकर लिए हवा राखे, ओला जिंदा रखो, अउ फलाना भजन नहीं करे त ओकर लिए हवा बंद कर। तो भगवान के लिए कृपा के अउ कतका बड़े उदाहरण होना हे। चोर बर हवा हे, डाकू बर हवा हे, बदमाश बर हवा हे, साधु बर हवा हे, सब झन की जिंदगी के लिए समान मात्रा में हवा हे। ये कृपा के एक पक्ष भगवान के, भगवान की कृपा के दूसर पक्ष यदि आप देखना चाहो तो भगवान जो है हर संसाधन सब ला उपलब्ध करा हे। चोर डाकू हे, वो चोरी करके खात हे तभो खुश हे, साव आदमी ईमानदारी से खात हे तभो खुश हे। जे जइसन में अपन जीवन ला चलात हे वइसन में अपन आप ला खुशी पात हे। भगवान कोनो प्रकार के हस्तक्षेप नहीं करत हे ओमे। तो अंगद जी महाराज रावण ला यही बात ला समझाइस, रावण, ये जो अनावश्यक वाकपटुता हे, तोर चतुराई हे, तोर दिमाग के खेल जो खेलथस ते ह, ये दिमाग के खेल ला खेलना बंद कर और भज सिन कृपा सिंधु रघुराई, अउ भगवान कृपा सिंधु, कृपा करने वाला, ओकर सेती कृपा सिंधु के हे। कृपा सिंधु शब्द के शब्द ओकर सेती लाए गे हे कि ते ये समझत होबे कि तोला ये सीता हरण के दंड मिलही करके, तो भगवान कृपा कर दिही। यहाँ अंगद महाराज भी किहिस कि भगवान कृपा करही, भगवान दंड नहीं दे तोला तोर गलती के। जो खल भय श्री राम कर द्रोही, ब्रह्म रुद्र सक राखी न तोही। अउ जो यदि तेहा राम से द्रोह करबे, तो ब्रह्मा अउ रुद्र दूनों झन तोला राखे नहीं सके। काबर शंकर ते विष्णु के चरण में ते जावत नहीं हस। विष्णु के चरण में शरणागत होत नइ हस, राख न सकही ब्रह्म रुद्र सक राखी न तोही। मूढ़ मिथात जनि मारस गाला, राम बैरस होई हाला, तव सिर निकर कपिन के आगे, परिहरि धरन राम सर लागे। रावण कहे, तोर मुड़ी ह बेंदरा मन ह गेंद असन खेलही। जब ही समर कोपही रघुनायक, छूटिहैं अति कराल बहु सायक। जब भगवान अभी तक कृपा ल देखे भगवान के तें, भगवान के क्रोध ल नइ देखे हस। जे दिन भगवान क्रोध करही, ते दिन तोर का हाल होही कहे कि तब कि चलही अस गाल तुम्हारा, अस विचार भज राम उदारा। ओ दिन में तोरे गाल नइ चले, जे गाल ल अभी चलात हस, लफर लफर मारत हस, ओ दिन में तोर गाल नइ चले। सुनत बचन रावण पर जारा, जरत महाजन धनु गित परा। सुनत बचन रावण पर जरा। अंगद के अतका बात ल सुन के रावण के दिमाग खराब हो गे गा, जरजरा गे रावण के छाती ह। अउ बेंदरा ल काय कहत हे, अंगद ल काय कहत हे, पुनः एक ठन संगीत अंतराल के बाद सुने के प्रयास करबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। परबुधिया हो गे रे संगी, नर तन पाके परबुधिया हो गे। परबुधिया हो गे रे संगी, नर तन पाके परबुधिया हो गे। परबुधिया हो गे रे भैया, नर तन पाके परबुधिया हो गे। दुनिया मया के मया म भुलाए रे, दुनिया मया के मया म भुलाए रे, हरि भजन ला छोड़ के परबुधिया हो गे रे संगी, नर तन पाके परबुधिया हो गे। परबुधिया हो गे रे भैया, नर तन पाके परबुधिया हो गे। का कर डारे काकर बुध मया के, कभू नइ बइठे सतसंग म जाके। का कर डारे काकर बुध मया के, कभू नइ बइठे सतसंग म जाके, कभू नइ बइठे सतसंग म जाके। बहरूपिया हो गे रे संगी, माया म भुला के बहरूपिया हो गे। परबुधिया हो गे रे भैया, नर तन पाके परबुधिया हो गे। रंग दिए तन ला। कभू नइ गाए भैया हरि के भजन ला, होगे विलासे मा तैं लगा दिए तन ला, होगे विलासे मा तैं लगा दिए तन ला। परलोकिया होगे रे भैया, वादा ला भुला के परलोकिया होगे। परभूतिया होगे रे संगी, दर्शन पाके परभूतिया होगे। दुनिया माया के माया मा भुलाए रे हो, दुनिया माया के माया मा भुलाए रे, हरि भजन ला छोड़ के। परभूतिया होगे रे संगी, नर तन पाके परभूतिया होगे, नर तन पाके परभूतिया होगे, माया मा भुला के परभूतिया होगे, नर तन पाके परभूतिया होगे। भरत प्रिय रामचंद्र की जय।